आठविता महापुण्य घडो रासी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी। सेवालाल महाराज की जय। बजरंग बलीवीर हनुमान महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान। हा, देखो मारे भाइयो, नित्य आणि एक निमित्तेर कारण आज आपण ये सुंदर नगरी माईती, हा, माता माऊली स्वर्गवास हेगी, ओ निमित्त कारण आज 17वे दनेरो ओर नामेरो कार्य। हाव। कनेती घणमेती जेन जसो वेळ मळच वो वेळे अनुसारेती हमारो हरिभक्त परायण गणेश महाराज ये जागे पर ओनोरो सुद्धा आगमन छ। हा। हा, हरिभक्त परायण हमारो सीताराम महाराज रेवाळ हो गोदावरी, ओनोरो सुद्धा ये जागे पर आगमन छ। करतानी संत केला, ह्यासाठी केला अट्टाहास, शेवटचा दिवस गोड। वा, वा। करतानी ओर नामेरो कार्य छ। करतानी सारी दन अनुदान हेगो। हा। आणि अब रात भरो राम नामेरो भजन, राम नामेरो भजन। करतानी केर छ, जय जय राम कृष्ण हरी रे राम, जय जय, जय जय राम कृष्ण हरी राम। राम नाम घेता वाया गेला, ऐसे कोणी ऐकिले का? हा। ये नामेती वाया जावळो कोनी। कोनी। ये नामेती काळ धासच। हाव। ये नामेती विघ्न धासच, पाणीर माई पाषाण तरच। हा। शिळेर बाई बणगी ये नामेती। हावनी। नाम अमर छ। ओर सारू होता वाल्या कोळी झाला वाल्मिक। तो नाम है आगर छ। ये नामेम शक्ती छ, ये नामेम शक्ती जाम। मंगल नाम तारो बनेसरे, मंगल नाम तारो। मंगल नाम तारो गणेशा, मंगल नाम तारो। नाम शोभा तारो पेले पानेन, नामेरी आवड मने दयाळी रे। मंगल नाम तारो दयाळी रे। ओमकारेम लागो नंबर। चार वेदारे गेरे गेरे घणा दूर। नामेरी आवड मने दयाळी रे। हो, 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 हो। ग म्हणजे गणती छेनी, न म्हणजे नाही। छेनी, छेनी। प म्हणजे परीच्या पलीकडे, ती म्हणजे सोहम परब्रह्म निज वस्तू छ भगवंता, तार नाम लेतू लेतू शेषशाही भगवानेन दी जीभे हेगी। आपणी एके जीभेती कना वे महाराज? चार वेदोरो वर्णन वो दी जीभेती हियो कोनी, आपणी एके जीभेती हाळोच काई? कोनी। ओर सारू मनक्यान एक छंद छ। हावनी। किशन लक्ष्मण राठोड, रेवाळो गोदावरी तांडा। आबू डोकरा घर खाताणी न गचप सो जाणू काई? दरबास पकडन सो जाणू। पण वन छंद छ। हा। छंदे आधारी मनक्या जको नाम सामळेर आवड छ करताणी ये परसरेर माई कार्यक्रम कती रे द। चलो जावच माटीव। वन आजो केर गरज लागेनी का? हा। मनक्यान कुणसी कुणसी वातेरो छंद लागत, छंद। लागे। करताणी क्षणोक्षणी हाती करावा विचार, तरावा पार भवसिंधू। हा। सकळ। ऐसा खातो काळ, काळेती सावधान चा, जनाती आपण जलम मेलेचा। वंदाडेती। वंदाडेती बालू काळ पुटेलार छ। हावनी, छोडेच नी, कच कच बाराचा ओर जाबडेर माई। वो काळेर जाबाडेर माई कच कच बारे छा। हाव। पण येन संत केला, कोण दिवस येईल कैसा दह्याचा नाही। बरोबर। संत संगे धरावे आवडी। हा, हा। करावे तातडी परमात्माची। हाव। चौथेम केमेलो तो तुकाराम महाराज। काई को? तुका म्हणे हे लोकीचे व्यवहार, नका डोळ धुरे भरून जा। नमन मारो मूळ याडी नारा। नमन मारो मूळ याडी नारा। पृथ्वी समान याडी छ। हावनी। आकाशे समान बाप छ। छ। पछा ओर सारू आज याडी बाप जर दरवाजे रिये, घरे मुंडागे जर रिये, हाव। घरे दारेर शोभा छ। हाव। आए जाए वाळेर शोभा छ। अच्छा महाराज। ओर सारू माईती जोडे माईती जर जोड फुटगो, हा, तो आज दी बेटा आणि एकुलती एक बेटी, ए तिन्हीरो परिवार। हा। आताणी लाताणी आले देवाजीच्या मना. हॅलो. तेथे कोणाचे चालेना. तेथे कुणाचे चाले. सगुण निर्गुण तारे बिना वाजरो वीणा. सगुण निर्गुण तारे बिना वाजरो वीणा. अरे सगुण निर्गुण तारे बिना वाजे वीणा. तारे बिना वाजे वीणा. सगुण निर्गुण तारे बिना वाजे वीणा. शाबास. बिना वाजे वीणा. आहा. काई करे भजन? काई कर? सगुणा निर्गुणा. वा. तारे बिना वाजेनी वीणा. केशवा महादेवा. तारे बिना वाजे वीणा. तारे बिना वाजे वीणा. सगुणा. तारे बिना वाजे वीणा. तारे बिना वाजे वीणा. आहा, हा. जीवडारो मंतर छ। हाव। राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा। हा, नाम हा भजा। मंत्र हा जपावा सर्व काळ। वा, वा। सारी रात जरी बरकाव किदे तो ओमा अर्थ छेनी। आंघोळी करताणी ये पाच मंत्र जर जपनाके, हाव। जीवडारो उदार, जीवेरो उदार। कोरी कोर काई केला? रूप पाहता लोचनी। सुख झाले सहाजनी. तू हा विठ्ठल। बरवा। अन तू हा महादेव बरवा। आपण काई केरे? केशवा महादेवा। केशवा महादेवा, तुझ्या नावाचा रे गोडवा। वा, वा। ये नामेर माई गोडी छ। हाव। ओतरी गोडी दुसरे नामेम छेई चा। करताणी नाशिवंत देह जाणार सकळ, ऐसा का तो काळ काळ ती सावधान रे सारू। भगवानेरो नाम छ। हा। 33 कोटी देवेर माई, 32 अक्षरेर माई, 30 स्वर्गेर माई, 10 पृथ्वी, 10 पाताळेर माई, 10 दी अक्षर उरगे। उरगे, उरगे। र आणि म। हा। हाई भगवान कोई महादेवजी जेन कछ जर नीळकंठ केशवा। हाव, कलियुगेम लागे दी अक्षर। करताणी वो नामधारी पकड लिदो कंटेर माई, आणि ऊ नामेरो उच्चार करताणी उदार होच, उदार। करताणी बापू ये नावा पाटीर तांडेर माई पामण हे नामेले छा। हा, आजेर दाडो पामण। आजेर दाडो पामण छ, सवारती ये पामण दकावाळ कोनी। हाव। सवारेर दाड पै हे जाळ, तिसरे दाड जाणू लागच। हाव। करताणी आपण सालिमेती एकच काम करलानी। काय करायचं? शेती मिठो बोला रा जीवा पामण होता। शेती आतो बोला रा जीवा पामण होता। बोला रा जीवा पामण होता। शेती मिठो बोला रा जीवा पामण होता। सालमेती जर मिठो बोले, सालमेती जर आचो जर नाम लेताणी वागे, हा, लार कीर्तीरो ठेवा रे जाच। कीर्ती रूपी ठेवा रे जाच। हा। ओर सारू जन्म दुबार बार छेनी। हा। छेनी। दुबार बार छेनी, जन्म एकच बार छ। साधु संत केगे, मान नारी नरा आये जन्मेर। आये जन्मेर, जन्मेन आवगे छा। हा। समाळन करल जत्रा करल। तेरा। ओर सारू आपण सात वार आमेलेच। आमेलेच, आमेलेच। आठो वार छेनी नाय। पण आपण जन्मेन आयेरो वो दाड़ एक कटगो। लार छोज रेगे। मार भेल चलेगी। पाच रेगे, पाच। सुकेरो एक। आणि दुकेरो एक, चार कमी हेगे। आता तीन दाड़ रेरो माहेरो धाम। आता तीन दाड़ रेरो माहेरो धाम। ओर सारू सालमेन आचो बोलला। हा। सालमे सोबत आचो जर वागे तो वो मनक्यार कीर्ती रे जाच। हा। आणि एखादी जर तांडेमा, पेडेमा, गण गोतेमा जर एखादी वाईटच जर वागतो हेणू, तो ओन काई केदाचा? हेतोज वसो। हेतोज वसो र भडा। डगरगो जको आचो हेगो। डगरगो जको बी आचोज हेगो। अशी काई करामात। ओर सारू आपणे नटकरन जन्म मळमेलो छ, कोटी कोटी योनी 84चा फेरा, मग लागे मानवाचा। नट करताणी जन्म मळमेलो छ। जन्म हाई दुबार बार आपणेन मळेवाळो। कोटी केन कच को, 84 केन कच को महाराज। हा, हा। पण शून्य कतरी लागच को। मळगो जकोळो हाई जीवन खरोज। अच्छा। नाम ले तू आया कुणा गोचा। पाणी बाबा जाला दरोजा। नाम ले तू आया कुणा गोचा। पाणी बाबा जाला दरोजा। नाम ले तू आया कुणा गोचा। पाणी बाबा जाला दरोजा। प्रभु नामेती वाया कुणा गोचा। अरे बाबा जाला दरोजा। प्रभु नामेती वाया कुणा गोचा। पाणी बाबा जाला दरोजा। नाव घेता राहू नका। पुढे आहे। पुढे हाय जामीन तुका। ओर सारू। हा। नाम ला। मऊ बोबायचो। म केलागो वाटे पर छू, तमने कुणसी वातेर अडचण आये देऊ नी। हवनी, हवनी, पावल रस्ता मालम, मन डांबर रोड मालम। ओर सारू केलागो नामेर गरज छ, नामेर गरज। नाम लिदी देख मीराबाई। तो रो बेला बताए। पांडुरंग हे कोण? ये नामेती वाल्या कोळी उदरगो। उदरगो। हाव। ये नामेती संत मीराबाई जनाबाई ये नामेर माई तलीन हेगी। हावा, हावा, वतरा तो आपणो कोणती वियो पाप। वतरा पाप छेनी। छेनी, छेनी। पच वर सारू सावता माळी नाम लिदो। लिदो, लिदो। भक्त प्रल्हाद नाम लिदो। गोरोबा काका लिदो। पण जत्ताणी चांद सूर्य छ। वतोणी वंदरो नाम छ। वंदरो नाम अमर रेगो, अमर। करताणी नाम अमर छ। करताणी आपणेन वो भगवानेर नाम लेणो जरूरी छ, जरूरी छ। करताणी केर छ। आज कार्य कसो छ? कसो छ? माटी मनक्या चलेगो पंडू राजारो यज्ञ करणू। बाई मनक्या जर आपणे घरे माईती जर डगरगो, डगरगी। तो दक्ष राजारो यज्ञ मांडणू। का मांडणू तो आदिमाया शक्ति, हा, हा। जेन पार्वता कछ। होमेम जाई जुई छ। ऊन अग्नि कष्ट लेणू लागछ। हा वा। आज मार भेन अग्नि कष्ट लेताणी आज 17वो दन हेगो, जायन एक वर्षे दन लागछ। लागार 365 दन, मुक्काम कतरा छ? वाटेन 16 मुक्काम छ। आणि ये स्थितीन मार दी बेटा आणि एक बेटी मार नामेरो काई किदेच क न किदेच करताणी। एक बार। एक बार कोई होटो आताणी देख, होटो आना। देख। हा, जोडे माईती जोडा पलेगो। मारे मारे राजा जोडे माईती जोडा चलेगो। तारीख 10 सोमवार दना। बाई छोडी चाली ओरे घरे ना। कशी वेळ लाये भगवान। अंकुशे सरीकी जोडी। दिये बेटान याडी जलम दिने। छोड्या देना चाले भगवान। शांताबाई ओ देखा बेटी रे ना। याडी दकायेनी ढुंढारी जाओ ना। बोल, बोल। कथा देखू तोन भगवान। लव अंकुश सरीक दी बेटा। जेन आपण मुक्ताबाई काछा, जसी एक एकुलती एक बेटी। हा। हा। असो तीन जणारो परिवार आत्ताणी लान। शेवटेन जाणो। हाई जाणो सेनच छ। हा। आज वो डगरगे, ओर लार लार आपणेन जाणो छ। पण कुणसे दाड़ जार जको हाई नेमको कळरो कोनी। हा। करताणीन साधु संत केन चलेगे। हा। करा रे बापानो साधन हरीचे, ज्याने करणीचे करू जा। ये भजने किशन लक्ष्मण राठोड गोदावरी तांडा एर सामती 20 रुपया, परसराम जेसू चव्हाण नावाद तांडा एर सामती 20 रुपया, घामलाबाई किशन चव्हाण चाठोरी एर सामती 10 रुपया, अजित केशव राठोड खळी तांडा एर सामती 20 रुपया, विठ्ठल जेसू चव्हाण नावाद तांडा एर सामती 50 रुपया, गोविंद धेनू राठोड चाटोरी एर सामती 20 रुपया आणि उत्तम महाराजेर एक मित्र छ लक्ष्मण गायकवाड गंगाखेडकर एर सामती ये महाराजेन 200 रुपया पारितोषिक मिळो छ। नामदेव मोहन चव्हाण नावाद तांडा एर सामती 20 रुपया। हा। केर सामती 21, केर सामती 51, केर सामती 101, केर सामती 201 रुपया। धन्यवाद। वंदु सामती पारितोषिक आय छ, देवाळेन बी आशीर्वाद। अन जे दिने कोणती जे सामळरे छ जेन बी मारो आशीर्वाद। सेवालाल की जय। भजन काई केरो तो जोडे माईती जोड फुटगो। हावा। तमेन मालम छ मारो जोड फुटगो जको। हा, हा, फुटगो। तमेन मालम छ। फुटगो, फुटगो। आदो पाचांग रे कोनी नी मार माई। दाबनज माटी हनु हिकेती दाबा मना। अबई मोबाईलेर माई भजन छ। अब लोक नवल कररे छ। अतरा भाणजो भांडो मामान। पण मामा एकतरी शब्द वर वाया गे काई? कोनी। पण वात कच खाजाच। अब ई संसार काई रेवाळो कोनी। ई संसार चालेज वाळो छ। संसार दुःख मूळ। चौकडे। चौकडे विंगळ विश्रांती नाही कोठे, रातन दिवस तळमळ। हाव। पछी संसार रेयनी। मनक्या कच 3 दाडेर बाळारो रेयनी। खरोज रेयनी। रेयनी। हाव। आणि रेवाळो कोनी। पण वोर माईती जर जोड फुटगो, हा, तो मनक्यान कच खावच, कच थोडा। तो वरसारू भजन छ। भाऊ दुःख वाटे मनाला सांगू कोणाला. भाऊ दुःख वाटे जीवाला सांगू बोला, बोला। हा, हा, हा। भाऊ दुःख वाटे मनाला, सांगू कोणाला, केतु आईनी। जू भगवान रकाडिये, जू रेणू लागच, रेणू जा। मार अडगाम तांडेती मने अतरुणा फोन आज जरा एरे आंगे शिकायो। महाराज, हनु हनु केलागो, वाच भा केलागो, जागरणे सर्वाणो आज। वत तमार फोन आयर जेर आंग म जको आंग खंदारे कन रू। अब तारीख मळ जायनंतर पछ अब हनु हेवाळोच करन मनक्यान कळच काई? कळेनी। का? पछ सर्व संत केला, कोण दिवस येईल कैसा, देहाचा नाही भरोसा. येरो भरोसो छेनी। ई उसना मांगन लायलो ई वस्तू छ। एक न एक दाड जेर जेन होटो देणो लागच। करतानी भजन छ। याडी बाप छ तो बेटीरो मायरो छ। याडी बाप छ तो बेटीरो मायरो छ। बोला, बोला। हाय घर रे भाई भोजाईरो थाप। हाय घर भाई भोजाईरो थाप। वत्तानी याडी बाप छ। हा। वत्तानी बेटीरो मायरो, भेनेरो मायरो। हाव। स्वभाव छ। भाई बी दरावच, दराईनी असो रेनी। फरक बेस जावच। ओर सारू। हा। भाई पिसा दच भेनेन। बाप पिसा भेनेन, बेटीन दच। पण याडी गोके गाके पिसा पोतड्या माईती काढतानी आंग वाट लगाडे टाइमेन काढन दच। फुलात फुल जाईचे। जगात प्रेम आईचे। ओर सारू। एवढी मया याडीर छ। लोखंडेर साखळी तुट जाय पण याडीर मया तुटेवाला। ओर सारू मारे भाईयो, वेळेरो बंधन छ आणि सुंदर असो विषयेर माई कार्यक्रमाचे टप्पार माई हेवाळो छ। हा, ई भजन सांभळतानी, हा, ये जागे पर सीताराम महाराज गोदावरी, ताबडतोब आव जाणो।